धन्यवाद, thank you. जय जोहार संगवारी हो, ओहू के चैनल राजरानी सीजी ब्लॉग। तो मतलब जब से हमन यूट्यूब में आहन तब से लेकर मतलब हर चीज ला पॉजिटिविटी में ले हे, कोई भी चीज ला निगेटिविटी नहीं ले हे, कोई निगेटिव। ठंडा है का? तो सब कुछ मुंह मीठा हो गया संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आज मैं बहुत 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 ज़्यादा हैप्पी हूँ और वहू कारण आप मन ला पता चल गए हे, काबर कि मोर यूट्यूब फैमिली हा पूरा 50,000 हो चुके हे। तो ओकर लिए आप जम्मो संगवारी मन ला दिल से बहुत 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 सारा धन्यवाद हे, काबर कि जो भी होए वो आप सबके मया दुलार और प्यार सपोर्ट के कारण हुई होए संगवारी हो। तो चलो हमन अभी छोटे मोटे ऐसी सेलिब्रेशन करने वाला हन। और मौसम बहुत ज़्यादा खराब हो हे संगवारी हो, अभी जस्ट लाइट आइसे, मोला ऐसे लगत रहिस कि सेलिब्रेशन हो पाही भी कि नहीं, ऐसे करके ना तो मन थोड़ा से उदास हो गइस, लेकिन फाइनली भगवान अभी मोर खुशी में शामिल होना चाहत हे, एकरे सेती लाइट आ चुके हे और बारिश होना भी पूरा रुक चुके हे। इतना बारिश होत रहिस हे कि घर में बाढ़ आ जाही, इतना ज़्यादा बारिश होत रहिस हे, है ना, पिछले 2-3 घंटा से। और लाइट भी नहीं रहिस हे, अभी लाइट भी आ चुके हे और बारिश भी बंद हो चुके हे। तो जल्दी से सेलिब्रेशन करथन, ठीक है। तो ब्लॉग में पूरा बने रहू, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब। तो चलो नीचे जाए के बाद मिलथन। संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन किचन में, खाना पीना ह बन चुके हे, है ना। मैं पहले खाना पीना बना चुके हूँ, अभी रात के 8:30 बजत हे, तो अभी सेलिब्रेशन होने वाले। हाँ संगवारी हो, तो एती हमर भैया बैठे, आज है ना घर जाहूँ घर जाहूँ कि कहत रहिस, अब हमें एला जिद करके रोकवा लूँ, पानी वानी ये वो बहाना करके ना भैया, तन कुल मिला के रुकिस हे और सेलिब्रेशन भी करना है करके बोले हों ना, त रुक गे। और पानी मेन हरे, पानी छेका गे, बेचारा नहीं अभी तक घर चल दे रहतिस, है ना। अलकरहज पानी गिरिस। तो भैया कुछ बोलना चाहत हस संगवारी मन करा? मैं जय जोहार संगवारी हो। शर्मा गे। ले भैया कंटिन्यू। कहीं ना, कहीं ना। अब कोई नहीं है, ते मैं बराबर। ये हरय कि आज रानी के 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए हे। रानी ह पिछले एक साल से बहुत मेहनत करिस हे, अउ आप मन सब सब्सक्राइब करे ह, एकर सब फल हरय आज की 50,000 हो गए हे, है ना? हाँ। त आगे भी ऐसे सब्सक्राइब करे करहू, अउ अपन अपन परिवार ला भी देखे कहू रानी के वीडियो ला, त हो सके अगले 2-3 महीना में 1 लाख सब्सक्राइब हो जाही, ठीक है? हाँ, त हर पइत केक खाए मिलही तहू मन ला, फिर आज केक काटही। हाँ। हाँ, ठीक है? ठीक है संगवारी हो, धन्यवाद। अभी सेलिब्रेशन होही, पापा पूजा करत हे, पूजा करे के बाद होही, ठीक है? सूर्यांश, ये देखो केक आ गए संगवारी हो, है ना भैया? तो केक ला चलो दिखात हूँ खोल के, खोल के दिखात हूँ। सिंपल से है केक ह, ये देखो, है ना, सिंपल सोबर। तो पिंक कलर के है। नहीं। संगवारी हो, तो केक आ चुके हे, पापा भी आ गए हे, माँ भी आ गए, सूर्यांश भी आ गए, भैया भी आ गए हे। ओ सूर्यांश के कंघी कोरत पापा, तो सूर्यांश मत कोर कहाथे, वो हाय कहाथे। हाँ, टाटा कर दे, हैं? टाटा कर बेटा। टाटा बोल दे सूर्यांश, देख ना उझारत कोरिस तेला उझारत हे। टाटा सूर्यांश, हाँ टाटा। लइका मन सिर्फ टाटा ल जानथे, बाई कबे त नहीं समझे। टाटा। चलाई केक काटबो। Thank you, thank you. संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद। बधाई हो, बधाई हो, बधाई। 50,000 सब्सक्राइबर पूरा होने की तो सबको संगवारी मन ला बड़कन धन्यवाद, thank you. संगवारी हो, आप मन के मया दुलार आशीर्वाद के कारण ही ये संभव हो पाइसे। एकर लिए सबसे पहली आप मन ला बधाई हो और इसने मया दुलार बनाए रखू। तो चलो देखो, सबसे पहली कौन खाई? दादी हा। हाँ, वो देखिए, अगर ना हो जाए जल्दी जल्दी खाओ। तो यहाँ दादी ला केक खिलावत हों। दादी, ये देखो, दादी के मुंह मीठा कर देन हमन हा। तो पापा भी खा रही। और सूर्यांश देखा ले, सूर्यांश। ये ले बेटा। हाँ, देखे ना? हाँ, हाँ, कहूँ खवाहूँ। बच्चों, इधर बैठो, खिलाएंगे ना, बैठो ना। आन बेटा, आन। खड़े हो दे तो मम्मी केक खिलाएगी, खड़े हो। आ ना। चल पकड़ मुंह से। और इसको भी खा लो। खा लो। खा। ये देख। मोला छोटे से खाते हैं। तो ठंडा है क्या? हाथ में पकड़। तो अभी जीजा ला केक खवई चलत हे। एकदम ठंडा है, कैसे डर रहा है? तो संगवारी हो, मैं दीदी ला सिर्फ अइसने मुंह मीठा करवाहूँ नाम मात्र के लिए। देख सकते हो, ये देखो, है ना, बस मुंह मीठा करवाओ, अब करवा दे। ले, ले बेटा। बहुत बहुत बधाई हो, 50,000 सब्सक्राइब। और अभी तो सब कुछ मुंह मीठा हो गया संगवारी हो। अब सब खवात रहो, और ओकर बाद गोठ बात करबो, ओकर बाद केक ला खाही। पापा, भैया, एदे, भैया हा, छोटू भैया हा, और मोर पति हा, और एदे हमर भांचा। सबसे पहले एकरे इंटरव्यू लेबो। एतिया। बंद करो पहले। बंद कर, बंद कर, मोबाइल बंद कर। तो सबसे पहली हमर भांचा हा शुरुआत करही। कुछ बोलना चाहत हस? चलो बोलो। जय जोहार संगवारी हो। बोल, बोल। 50,000 सब्सक्राइबर देने के लिए आप लोग को बहुत धन्यवाद। Thank you. Thank you. अब एती देखते हैं, सब कोई के इंटरव्यू लेबो। संगवारी हो, तो मोर 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए, ओकर लिए सबसे पहली आप जम्मो संगवारी मन ला, संगवारी हो, तो अभी हमन सेलिब्रेशन करे हन छोटे मोटे से, आप मन देखबे करे हो, तो आप जम्मो संगवारी मन के कारण हम मन ला ये मौका मिलिस हे खुशी मनाए के और सेलिब्रेशन करे के। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है कि मोर 50K subscriber पूरा करे हो और इतना सारा सपोर्ट और मया दुलार करे हो। तो ए खुशी में सब कोई पूरा फैमिली मन कुछ ना कुछ तो बोलना चाही। तो सबसे पहली पापा हा कुछ भी कुछ बोलना चाही, तो पापा से मिलो, ये देखो, है ना। तो पापा भी सूर्यांश ला केक खिलात हवे। जय जोहार संगवारी हो, मोर बेटा बहू के चैनल राजरानी सीजी ब्लॉग आज 50,000 सब्सक्राइबर पूरा होए, वो आप मन के दुआ का, मया दुलार के कारण होए हे, तो आप मन ला भी बधाई हो, अउ मोर बेटा बहू ला बधाई हो। धन्यवाद। Thank you. बधाई। तो संगवारी हो, यूट्यूब जैसे पब्लिक प्लेटफॉर्म में आए बर सबसे ज्यादा इम्पोर्टेंस होथे फैमिली सपोर्ट। बिना फैमिली सपोर्ट के यूट्यूब या जैसे या फिर कोई भी मतलब सोशल मीडिया में आना असंभव है। काबर कि जब तक कोई फैमिली सपोर्ट नहीं करही, ते आगे नहीं बढ़ सकत। हाँ, जेकर फैमिली सपोर्ट नहीं करे, वो भी आगे बढ़ही, लेकिन थोड़ा से मेहनत ज्यादा लगही। अगर फैमिली सपोर्ट रही ना, तो तरक्की जल्दी मिलही और बहुत खुशी होही एकर से कि फैमिली सपोर्ट है। तो अब माँ के पापा अभी बोलिस हे ना, तो यूट्यूब से रिलेटेड सबसे ज्यादा सपोर्ट अगर कोई करे है मोला, तो हरे पापा, है ना। वो हर मतलब शुरू से लेकर आज तक, मतलब 0 से लेकर 50 तक, 50,000 तक सबसे ज्यादा पापा सपोर्ट करे है, बिना मतलब कोई भी दुनियादारी के सवाल के, मतलब दुनिया का सोचही, ये का सोचही, वो का सोचही, ओकर मन में कुछ भी ऐसे नहीं रहिस हे शुरू से अभी तक से। और बाकी सबसे ज्यादा सपोर्ट पापा ही करे है शुरू से लेकर अभी तक, है ना। जब तक मतलब जब से हमन यूट्यूब में आहन तब से लेकर मतलब हर चीज ला पॉजिटिविटी में ले है, कोई भी चीज ला निगेटिविटी नहीं ले है, कोई निगेटिव कमेंट के भी निगेटिव प्रभाव नहीं पड़े ओकर मन में। हर चीज ला मतलब सकारात्मक सोचे है और सही सोचे है, ओकर लिए दिल से धन्यवाद है पापा के मोर। और मोर बहुत खुशी है कि मोला पापा जैसे ससुर मिले है और मैं हर जन्म में इसने ससुर के कामना करूँ भगवान से। और मोला बहुत अच्छा लगथे पापा हा, सबसे बेस्ट ससुर है मतलब दुनिया के, समझ लो। तो धन्यवाद। अब माँ हा बोलही, मैं जा तो संगवारी हो, अब माँ हा दो शब्द बोलना चाही, तो सुनो। थोड़ा सा पास, पास आ जाओ। ठीक है, माँ के जुबानी सुनो का कहना चाहत हे। जय जोहार संगवारी हो, मोर राजरानी बहू बेटा ला अतना अच्छा सपोर्ट करे हव, जेकर से आज 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए हे। और ऐसने मया दुलार बनाए रखहू और बहुत आगे बढ़ाहू, एकर लिए आप मन बहुत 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 दिल से धन्यवाद। तो ठीक है, thank you. अब भैया संगवारी हो, तब दीदी भी आ चुके हैं। ये देखो, है ना, हमारे चैनल के बारे में और हमारे मन के बारे में, आप सबके बारे में कुछ दो शब्द बोले बर, तो सुनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज राजरानी सीजी व्लॉग के 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए, तेकर खुशी में हमन हा केक काटे हन। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन अइसने सपोर्ट करत रहू, लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। तो thank you, है ना? आगे हवे तो दादी कुछ बोलना चाहत हे? जय जोहार संगवारी हो, दुलार बनाए रह मोर बहू बेटा अच्छा से। संगवारी हो, तो आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, सेलिब्रेशन छोटे मोटे करे हन ते कमेंट में बताहू। अच्छा लागिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।